अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं हूं अली नवाज। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल टॉक जोन। नाजरीन, इस वक्त तक की 4 टॉप स्टोरीज है जिनके ऊपर भी बात करेंगे। सबसे पहले हमारे पास स्टोरी है मुरीद के सानिया को अपनी आंखों से देखने वाला एक बंदा सामने आ गया है, जिसने एतराफ़ कर लिया है कि उसने 90 के करीब लाशें खुद देखी हैं। इसके ऊपर बात करेंगे। दूसरा, ट्रंप का जो गजा बोर्ड ऑफ पीस जो मुआहदा है, जो आज उसकी मीटिंग थी, इसके ऊपर बात करेंगे। और तीसरा, फ़लस्तीन बोर्ड ऑफ पीस पर मौलाना फजल रहमान का सख्त रद्द-ए-अमल आया है, इसके ऊपर बात करेंगे। और अगली बात करेंगे आखिरी, तहरीक लबैक एक हकीकत है, आप इसको ख़त्म नहीं कर सकते। हामिद मीर का बहुत ज़बरदस्त बयान सामने आया है। ये 4 मौज़ूआत है हमारे पास, इनके ऊपर बात करेंगे। इससे पहले अगर आप मेरे चैनल पर पहली मरतबा आए तो चैनल को लाइक और सब्सक्राइब ज़रूर कर दें, ताकि हक और सच की ये आवाज़ आप तक इसी तरह पहुंचती रहे। वीडियो में कमेंट ज़रूर किया करें, आपके कमेंट से हमें मोटिवेशन मिलती है। चलते हैं अपने मौजू की तरफ। जी नाजरीन, सबसे पहले बात करते हैं जो सानिया मुरीद के हुआ था, जिसके ऊपर हुकूमत पंजाब का भी मौक़िफ़ कई मरतबा आ गया कि जी वहाँ पर सिर्फ तहरीक लबैक का एक बंदा शहीद हुआ है। कभी उनका मौक़िफ़ आता है कि 2 बंदे शहीद हुए हैं। फिर पुलिस का मौक़िफ़ भी आया था जी 2 राहगीर जान बहक हुए थे। इसके अलावा तहरीक लबैक का कोई बंदा शहीद नहीं हुआ। आज एक ऐसा बंदा सामने आ गया है जिसने 80 से 90 लोगों की डेड बॉडीज अपनी आंखों से देखी हैं। जब एंकर ने उससे पूछा, किसी सहाफ़ी ने, कि आप इसके ऊपर हलफ उठा सकते हैं, तो उसने कहा मैं बिल्कुल हलफ उठा सकता हूं। उसने कहा कि आपने कितनी लाशें देखी, तो उसने कहा कि 30 से 35 लाशें इस तरफ पड़ी हुई थी और 60 से ज्यादा लाशें दूसरी तरफ पड़ी हुई थी, जो कि मैंने अपनी आंखों से देखी थी। फिर उस एंकर ने कहा कि आपने किसी को देखा था उनकी मदद करते हुए, जख्मियों को पानी पिलाते हुए? उन्होंने कहा, उस बंदे ने, कि हमें तो उस तरफ जाने ही नहीं दिया जा रहा था, तो हम कैसे जाके उनको देखते कि उनके साथ क्या हो रहा है क्या नहीं हो रहा। लेकिन लाशें मैंने अपनी आंखों से देखी हैं। आप उस बंदे की वीडियो मुलाहिजा फरमाएं। मैंने इस तरफ कमों पे 20-25 देखी, उस तरफ मैंने 50-60 से भी ज्यादा हुई, बहुत ज्यादा। मैंने जिंदगी में पहली बार कितनी देखी है। भाई मुझे ये बताएं कि यहाँ पर कोई जख्मियों को पानी वानी पिला रहा था, कोई कुछ कर रहा था उनके लिए? भाई तो कोई जाने नहीं था देता आगे। ये नाज़रीन, वीडियो आपने मुलाहिजा फरमाई। उस बंदे का अपने मुंह से कहना कि जी मैंने 80 से 90 लाशें अपने आंखों से देखी थी। हुकूमत के उस झूठ का पोल खोल दिया है कि जो बार बार गला फाड़ फाड़ के मरियम साहिबा, मरियम औरंगजेब और वो जो उज़्मा बुखारी है, या वो जो डुगडुगी वाला बंदर है, वो बार बार कह रहे थे कि जी वहां तो सिर्फ 2 बंदे शहीद हुए हैं। उनकी सारी इन बातों के ऊपर इस बंदे ने हकीकत बताकर पानी फेर दिया है और उनका झूठ बेनकाब कर दिया है। इन लोगों को शर्म आनी चाहिए कि इतने बड़े बड़े ओहदों पर बैठकर ये किस तरह झूठ बोलते रहे हैं। और मैं इंशाल्लाह पूरी उम्मीद हूं कि जब हालात बदलेंगे तो इन तमाम शोधा की जो तस्वीरें हैं वो भी सामने आ जाएंगी और पता लग जाएगा कि कितने शहीद हुए थे। इस टाइम तक जुल्म और जबर का बाजार गर्म है, इसलिए लोग सामने आकर बोलने से डरते हैं। नाजरीन, अब बात करते हैं ट्रंप का जो बोर्ड ऑफ पीस जो मुआहदा हुआ है, जो लोग आज मुल्कों ने साइन की है, इसके ऊपर बात करेंगे। जिस तरह आप लोगों को पता है कि ये जितने भी वफाकी वज़रा हैं, काबीना वाले, ये सारे बार बार कह रहे थे कि जी हम जो है वो फ़लस्तीनी की मदद के लिए जाएंगे, हमारी फ़ौज फ़लस्तीनी की मदद करेगी, हम वहाँ डिसआर्म नहीं करेंगे हमास को, या हम ये करेंगे हम वो करेंगे। आज खुद ही ट्रंप ने इसके ऊपर उसी कॉन्फ्रेंस में बयान दे दिया है, जो कि मैं आप लोगों के सामने रखता हूँ। इन हुकूमती जो वज़रा हैं, इनके झूठ आज ट्रंप ने खुद ही बेनकाब कर दिए हैं और उसने क्लियर बता दिया है कि ये लोग और इनकी फौजें यहाँ पर क्या करेंगी। हम लोगों से ये हुकूमत झूठ बोल रही है
اور یہ تمام وزیر جھوٹ بول رہے ہیں کہ جی ہم وہاں فلسطین کو جو ہے سیو کرنے کے لیے جائیں گے۔ ٹرمپ کا کہنا تھا کہ 59 ممالک امن منصوبے کا حصہ ہے، 59 ممالک امن منصوبے کا حصہ ہے۔ کچھ ممالک مشرق کے وسطی کے قریب بھی نہیں ہیں، یعنی کہ کچھ لوگ مشرق کے وسطی کے قریب بھی نہیں ہیں، وہ حماس کو ختم کریں گے۔ کلیئر اس نے بتا دیا ہے وہ حماس کو ختم کریں گے۔ لبنان میں حزب اللہ سمیت جہاں بھی مسئلہ ہوگا نمٹیں گے، یعنی کہ لبنان میں اب حزب اللہ کا جو مسئلہ ہوگا اس کو بھی یہی نمٹیں گے، حماس کو بھی یہی ختم کریں گے۔ کلیئر اس نے بتا دیا ہے۔ اب حکومت کی اور شہباز شریف کی باتوں پہ کون یقین کرے گا؟ یہ جھوٹے بندے ہیں، یہ فارم 47 کی پیداوار ہیں، ان لوگوں کو تو شرم نہیں آتی۔ اسی لیے انہوں نے تحریک لبیک پاکستان کو جو ہے کچلنے کی کوشش کی ہے اور مرید کے سانحہ انہوں نے برپا کیا ہے، اور علامہ سعد حسین رضوی اور علامہ انس رضوی کو غائب کرنے کا مین مقصد ہی یہی ہے کہ اگر علامہ سعد رضوی میدان میں ہوگا تو یہ اس کے اوپر روڑے اٹکائے گا اور کبھی بھی جو ہے وہ یہ معاہدہ نہیں ہونے دے گا۔ اس لیے انہوں نے علامہ سعد رضوی کو گرفتار کر کے یا ایجنسیوں کی تحویل میں دے کے یہ معاہدہ کر لیا ہے، اور ٹرمپ نے نواز شریف اور شہباز شریف کے اور حکومتی وزراء کے جھوٹ کا آج پول کھول دیا ہے۔ اور حکومت پاکستان بار بار کہتی رہی ہے کہ جی ہم فلسطین کا دفاع کریں گے۔ ان کے اس بیانیے کا آج ٹرمپ نے جنازہ نکال کے رکھ دیا ہے۔ آج اس نے ساری حقیقت بتا دی ہے کہ اس کا مشن کیا ہے، اس کا مقصد کیا ہے معاہدے کا، اور یہ جو ملک ہے یہ کیا کریں گے۔ یار وہ کافر بندہ ہے لیکن وہ منافق نہیں ہے۔ ہمارے لوگ، ہمارے یہ وزراء، ہمارے وزیر اعظم، یہ صدر، سب منافق ہیں، اول درجے کے جھوٹے لوگ ہیں۔ وہ ٹرمپ کافر ہے لیکن وہ منافق نہیں ہے۔ اس نے سب کے سامنے وہی بات کر دی ہے کہ جی اس معاہدے کا مقصد یہ ہے کہ یہ جو ہے حماس کو ختم کریں گے، یہ حزب اللہ کو ختم کریں گے۔ ایک کافر وہاں سچ بول رہا ہے لیکن ہمارے مسلمان اپنے مسلمانوں کو جو ہے وہ ختم کرنے جا رہے ہیں اور اپنے ہی مسلمانوں سے جھوٹ بول رہے ہیں۔ ناظرین، بڑا افسوس ہے جنہوں نے سائن تو کر ہی دیا ہے لیکن بہت دل دکھی ہے اندر سے۔ کیا کر سکتے ہیں، ہم کچھ کر نہیں سکتے، ہماری مجبوریاں ہیں، نہ ہم ملک کے بڑے ہیں نہ ہم کچھ کر سکتے ہیں۔ ناظرین، چلتے ہیں اپنے دوسرے موضوع کی طرف۔ مولانا فضل الرحمان کا بھی سخت موقف آ گیا ہے۔ انہوں نے کہا ہے کہ فلسطین بورڈ آف پیس حماس سے پوچھے بغیر اسرائیل کو بورڈ میں شامل کرنے کا کیا مطلب ہے؟ یعنی کہ فلسطین کے اوپر فیصلہ ہو رہا ہے اور فلسطین کا بندہ ہی نہیں ہے وہاں پہ۔ فلسطین کی غیر موجودگی میں یہ سارے فیصلے ہو رہے ہیں اور فلسطین کے مستقبل کا فیصلہ ہو رہا ہے۔ مزید ان کا کہنا تھا کہ نیتن یاہو 70-80 ہزار فلسطینیوں کا قاتل ہے، یعنی کہ اتنے بندے تو اس نے قتل کرائے ہیں فلسطین میں، جس کی پشت پر نیٹو اور امریکہ خود موجود تھا۔ اگر وہ اس قتل عام کے بعد کہیں گے کہ ہم امن لائیں گے، آپ تو افغانستان اور عراق میں بھی امن لانے کے لیے آئے تھے لیکن انہوں نے وہاں کھنڈرات بنا دیا۔ یہ مولانا فضل الرحمان صاحب کی بات بالکل ٹھیک ہے۔ یہ افغانستان میں یہ آئے تھے، جی ہم طالبان کا خاتمہ کرنے آئیں گے، لوگوں کو امن دیں گے۔ عراق میں بھی گئے تھے، ہم صدام حسین کو ختم کریں گے، وہ ظالم ہے، وہ جابر ہے۔ لیکن آپ لوگوں نے دیکھا کہ انہوں نے وہاں پر کیا کھیل کھیلا امریکہ نے، اور تباہ کر دیا دونوں ملکوں کو، ان کے مسلمانوں کو تباہ کر دیا، لیکن کوئی بھی مسلمان ملک ان کے حق میں نہیں بولا۔ ناظرین، اگلی بات کرتے ہیں۔ تحریک لبیک ایک حقیقت ہے، آپ اس کو ختم نہیں کر سکتے۔ حامد میر صاحب کا بیان میرے سامنے سے گزرا ہے، میں نے کہا چلے آپ لوگوں کو بھی بتا دیتا ہوں۔ حامد میر کا کہنا تھا کہ اس طرح کی تنظیمیں ہمارے معاشرے کی ریئلٹی ہیں، یعنی کہ تحریک لبیک جیسی تنظیمیں ہمارے معاشرے کی ایک حقیقت ہے۔
रियलिटी है और एक हकीकत है, और हकीकत से आप इनकार नहीं कर सकते। आप टीवी चैनल्स को प्रेशराइज करते हैं कि तुमने तहरीक लबैक का जलसा नहीं दिखाना, तुमने साद रिजवी की वीडियो नहीं दिखानी, तुमने साद रिजवी की तस्वीरें नहीं दिखानी। आप इसको खत्म नहीं कर सकते और आप इसको खत्म नहीं कर सके, ये एक हकीकत है। न आप पहले खत्म कर सके, न आप अब खत्म कर सके। और मुरीद के में जो हुआ वो अगर टीवी चैनल्स पर डिस्कस नहीं करेंगे तो फिर जाहिर अफवाहें फैलेंगी। अब तक जो शहादतों का फिगर है वो कन्फर्म ही नहीं है। हुकूमत कोई और फिगर बता रही है, तहरीक लबैक पाकिस्तान कोई और फिगर बता रहा है, इंडिपेंडेंट जो सोर्सेज हैं वो एक अलग ही फिगर बता रहे हैं। यह कहना है हामिद मीर का। जब आप चैनल्स को सहाफत नहीं करने देंगे, सहाफियों को सहाफत नहीं करने देंगे और इन पर डंडा चलाएंगे और इनसे कहेंगे कि तुमने ये नहीं दिखाना, तुमने वो नहीं दिखाना, तुमने ये दिखाना है, तुमने वो नहीं दिखाना, तो फिर माशरे में बेयकीनी फैलती है, अफवाहें फैलती हैं। इस किस्म की जो जमातें हैं या तंजीमें हैं वो आपके मुआशरे में एक रियलिटी है, एक हकीकत है, और हकीकत से आप इनकार नहीं कर सकते। आप टीवी चैनल्स को प्रेशराइज करके कि तुमने तहरीक लबैक का जलसा नहीं दिखाना, तुमने साद रिजवी की तकरीर नहीं दिखानी, आप उसको खत्म नहीं कर सकते। खत्म आप नहीं कर सके, ना आप पहले खत्म कर सके, ना आप अब खत्म कर सके। और जो भी हुआ अभी मुरीद के में जो भी हुआ है, अब उसको आप टीवी चैनल्स अगर डिस्कस नहीं करेंगे तो जाहिर बात है फिर अफवाहें फैलेंगी। अब जो कैजुअलिटीज का नंबर है वो कंफर्म नहीं हो रहा।